गाल्ले हिनितुम प्रदेशे पदिंचिव सिटी सुरेश कुमार सिय गेबिनी बिरिंदव तैत्तके नोसवागेन गंगवतुर मेदिन किलोमीटर 22 दुरक एपिटिन वू रोहल वेत रगिन यामी सिद्धिय ओबट मतक एतिने मेवन विट ओहुगे आदरणीय बिरिंद सह तवमत मेलोव एलिय नोदुटु बिरिंद यहापत सौख्य तत्वेन पसुवनवा मेरट प्रधान पेले मात्यद पसुगेदा वार्ता कले पवतिन अगहिगकम हेतुवेन सुरेश कुमार रंदी सिटिन कुली निवस अहिमिवीमे अवदानमक पवतिन बवाई मे पुवत वार्ता किरीमेन पसु मे आदरणीय युवनट सहायक वीमट पार्श्व रसक इदिरिपत् वुना ए अनुव मातर पोल्हेन प्रदेशे पदिंची निसुर कार्सेल अधिपति हसित विधानाराच्चि महता ईए सुरेश कुमार सोया पेमिनिया एहिदी सुरेश कुमार विसिन गेवी युतुवती भू निवसे हिगकुली मुदलट अदाल रुपयाल 65000 मुदल ए महता विसिन गेवा दैमीमट कटयुतु करनु लैबुवा मीट अमतरव विधानाराच्चि महतागे बिरिंद सह दरुवा विसिन गेबिनी मवट अवश्य उपकरण सह वियली सलाक द्रव्य लबा दैमटद पियवर गत्ता ए समग कुमारट सह बिरिंदट मेतेक पवति मानसिक गैडलुवेन सहनयक लैबी तिबेनवा එතකොට ඔයා කරන්න ඕනේ රෙන්ට් එකට පොඩි කඩපාන් කර කැලක් කොහොමද රෙන්ට් එකට කොට ගන්න දෙන්නේ කියන්නේ කියලා ඕන 3000ක් ඒ 3000ක් එතකොට ඒක ගන්න මේ මේ ඉඳමින් නේද හා ඒක වත්තින් නේද වත්තින් සිටි හරි එහෙම ගත්තම එතකොට ඔයාට එළිය වැඩ කරන්න පුළුවන් වත්ත වැඩ කරන්න පුළුවන් හා වැඩි පඩි හම් වෙනවා එතකොට පඩියක් හම් වෙනවා වැඩි එතකොට පඩියක් පරිියම් හම් වෙනවා එතකොට ඔයාට අර අතනින් නොගියා ගියා කියලා එතනින් යන්නේ කියන්නේ හා හසිත විදානාරච්චි මහතා පමණක් නොව තවත් හිත හොඳ පරිත්‍යාගශීලීන් රසක්ම සුරේෂ් කුමාරට සවියක් වීමට ඉදිරිපත්ව සිටිනවා වත්මන් රජයේ රාජ්‍ය අමාත්‍යවරයෙක්ද මෙම ආදරණීය යුවලට නිවසක් ලබා දීම සඳහා ඉදිරිපත්ව සිටින බවයි අපිට වාර්තා වුණේ මෙවැනි වටිනා තොරතුරු කාටත් කලින්ම දැනගන්න දැන් අපේ YouTube channel එකට subscribe කරන්න ඒ වගේම කුඩා සීනුවේ බුවත් අලුත් videos දාපු ගමන් ඔබට දැනගන්නත් පුළුවන්